हाय गाइस आज आम आस नंदनकानन बुलिया को देखो भालू देखो आप चारिटा भालू लो नखर धुंड देते भालो देख କେମିତି ଆସୁନେ ତାଙ୍କେ ଜଣ ପାଣିରେ ବୋଲି ପୁରା ଆଇ ପାରୁନେ ହାଁ ତାଙ୍କୁ ସବୁବେଳେ ସିଷ୍ଟ ଦେଖ ବା ଭାଲୁ କେମିତି ବାଦାମ ଖୋଜି ଦେଲି ବାଦା କୋଠି ଦେଖ ବାଦାମ ଆମ ଭାଲୁ କେମିତି ଠିଆ ହେଇଛି ଭାଲୁ ପୁରା ଆସି ମସ୍ତ ହେଇଛନ୍ତି ସବୁ ଗୋଟେ ଆଇଲେ ବୋଲି ସମସ୍ତେ ଆଇଲେ आमे चलिलु एने बाघ टाइगर देखे टाइगर एबे जने पड़ी त मत के कोन आगु चल हां जान छी हां लंबा मोड़ दिसो कौन माँ आम भाज एत वर्ष लोक चढ़ना भाज चढ़ी पड़ी कौच पलि आस बाघ पूरा गछ अच्छी बहुत देखा